ए बाबू अब सुन तारू काजी सागे भात बनाई है मन करा था खाए के कनो खाई अब तो सागा भात बनाओ तनी तन बबुआ के लेके जाई होनी घुमा लिए चल न तू एगो हमरा के बाड़े की परेशान क के रख देत चल तू तार बाप पियकर बना दिन भर 20 रुपया खातर चलो तक होने लेके चल न तू है मुंहवा में लगावेला अरे काया सखी देखे नहीं कि भर दिन कमवे में लगा रहेलू बैठाया सखी आइला बैठाई त आ का कहिए सखी एकदम हम कर में फूट गइल बा ना सास सोईबी ना ससुर यानी कि तू छोड़ा खुद के जब हम मरद ठीक नहीं के तो दूसरा के का कही का करबो ए बच्चिया तोहार दुख देख के हमार रोआ फटेला जॉब देखे नहीं तब तो मरना होनी पी के उल्टल रहेला का ले बनी ए दीदी रात के बाद दो गलवा पी के आके ओसमार मारले बनो कि हम डांड दरद करत बबुआ दूरा पर खेल हो घर बिगाड़े वाली गोल पे घरवा में देखी ना तो माई के सिखा दे रंडो लो मुर्गा मुर्गी पोस दे तर जावत ये चारा के हमरा घर ए सखी घर सो सोयावतिया हो ए त चुप रह कुछ भाइयो का रे गिरधरिया बो तोरे जी में काम ना रहला का रे हां आके में पतोहिया तर का बैठल बाड़ी जे हां घरे नहीं के जाए के अरे नौका चाउर खाती आइल नहीं जी आही दादा अरे हमारे घरे छोली गल बा का रे कि तू आ जाता रुसा मांगे खाती आ तू सब उठा उठा दे देता रुका पन्ने ना पावत तो हां का कुरु कुरु करे नी जी अगर तो आपके सामान को बना हटी का भाई बेड रंडू दानी अब तार फतरा के बता ढना कुछ बात नहीं आवे तो अगर नतिया पी के तो ओकरो बताओ तनी तो ओकरो बताओ तनी रुको अरे रंडू तो हे रात के पिटोई बड़ी हमके पता बा कुल भाई बाबू सास आए हो बे पिटो दू अगर एबरा छोड़ तो मार के ताबे लागे छी हम करे जा हो कहां बाड़ू आई लव यू पागलवान तार गजेंद्र कैसे बाड़ू तू घर के अंदर आइए हमारा बाबू गिर गइलो अरे नतिया ये मेरे पी के आ गेल का रे ए बाबू देखो ना लगा तो बाबू हो गेले पेट में तनी अब उठावो हम ना आइबा आपे जाई देखियो के उठाइए नाती जवन हमरा कोखी में जन्म होला नतिया खटिया जान आई लव यू ये गदम नतिया ना के कोन है कि खटिया के तो से जाके दिन धरिया को चुमा ले धरे अरे नतिया चल के ले हम उठ नती अरे मुत पिया ना मुत पिटल बड़े तो से मेरा नहीं सचना हां नती के बेटा अरे गिल धरिया बोल दिए जल्दी भाग जल्दी ना तो देखो तो पीछे में खींच कर जो जल्दी जल्दी जो हमारे घर से तो जो ना साई बना के हुरो से अपन साग बात हम जाते 20 रुपए रोज मुत पिए ना मुत पी के आ जाता लए नती उन्हें अपने खैला ना हमरा खिलो करे फोटो की गोल चाउर ना बनाई अब नती वो खातू हम जाते नहीं अब दोबारा पर